तुम दुई जन को आज फाँसी देव हेले फाँसी देवा पूर्व तुम शेष इच्छाटी कौन बाबू हमें तो किसी समय मनीषटीए बाबू हेले आपण जिते बेले पचारुंट आमर शेष इच्छा हो बाबू मो बंधु सहित टिके प्रेम आलिंगन कर हाँ बाबू हेले हेले आपण शेष इच्छा बाबू मो शेष इच्छा होची मु किछि भल खाइबा को चाहे बाबू खाइबा खाइबा हाँ बाबू अरे सांग मु जाउची टिके खाइबा नहीं आसीबी तू एमान को भल कि संभालिक रखी था बाबू आपणकर सांग तो जाइछथि मो सांग पाई खाइबा आनी बापा से समय जब तुम मत हाथटा टे खोली दिंत ताले मो बंधु सहित मुझे प्रेम आलिंगन कर जन को आम मारी देचु आमको टी अभिनय करने को हम अरे देखुच कौन उठा से गछ बोले आम शांति बसवाई दबा अरे हाँ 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 ठीक अच्छे बंधु अरे सांग ए सांग अरे तू सेठी कहीं के बैठ अरे भाई एठिया अरे से माने पूरा खुशी खुनी आसामी सांग सांगरे कहीं के बैठ ए बाबू से कहते तुम सांगरे कथा हेलो नहीं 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 आपण माने मिछ कहउछंती से कहीं के मो सांगरे कथा हेबनी हम केमते जानिबो बाबू एचे पचानी ए सांग सांग अरे मो आड़ टिके ना अरे पाठक जाई पचारत बाबू से आपण सांगरे कहीं कथा हबिन कहउछ हेलो ए सांग तू सतरे कोन मो सांगरे कथा हेबनी देखिले बाबू से कथा हेबिन कहउछ तुम सांगरे से कटी हे जाइचंती बाबू ना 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 मो सांगरे कथा हेबो माने कथा हेबो मु निजे जाई के देखुची केमिति कथा न हेबो मो सांग को तमे माने मारी देछो ना मो सांग को तमे माने मारी देछो के मारी छी तमे माने मारी ए भरो ये तो सांग को मारी देछ रे हां से ही बाटी बंधु आलो ना मु मारी ने तमे माने ही मो सांग को मारी छ ए भरो फाची पाइबा तो परे हम जाई सही रात को सब सत कथा कहि दबा ए सलका तो सांग को मारी देछ मु जाई के निजे कहि दे राजांग आगे तमे माने मो सांग को मारी छ बोली तू जाई कहि देबो हां हां मो हम तू कहिबा पर परो हो लक्ष्मी घटाई आहा भरत आज धरे हरि लक्ष्मी भजबता इच्छा ठिकाना जीवन मोगा भारत समय सकुनी
चाल चाल तो चौकीरे होई गति बाट पड़ा रुद्र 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 को जो जीता निज ठिकाना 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 रुद्र को जो जीता निज ठिकाना। दबलु दबलु दत आज्ञा नमस्कार आज्ञा बुआ सत कथा कहबा के गले आज्ञा मोर भाग्य त्यार कन्या लेखा नहीं ना हो हाँ जेन बाटे गले भी आज्ञा पूरा फेल क्या करबो सत कथा कहबी आज्ञा गोटे पटई दिली केते कष्टे मष्टे आज्ञा सेटा भी तमर कंदामाल गार लोक आज्ञा से चित दास र पिला ताके फुसले करनी गला आज्ञा आर गोटे कथा आर गोटे आज्ञा ई डोमेर गुड़ार बाजार आसी गोटे पटाली जाए आज्ञा सेता के भी आज्ञा हमर पेड़ वाला धरी कर पलाला मोर भाग्य त्यार में जी मु जानी ना रे बा हाँ खाली लॉलीपॉप ई लॉलीपॉप अच्छे मोर भाग्य ते अच्छा तोर बुआ अच्छा अच्छा बोलू छे हेले हो आर गोटे कथा आज्ञा हाँ केते बेला आसी छे आज्ञा मोर परिचय तो निश्चय देबा के पड़वा आज्ञा हाँ निश्चय देबी आज्ञा हाँ सौंदर्य नगरे बुआ सौंदर्य नगरे बसा नाम मोर गजा गुमास्ता चाकरी दे रखी रजा सौंदर्य नगरे बस नाम मोर गजा गुमास्ता चाकरी दे रखी रजा सौंदर्य नगरे नाम मोर गजा गुमास्ता चाकरी दे रखी बाटे आज्ञा कन्या देखा चली हेले मुई लॉलीपॉप धरी चुपरी बोलू छे आज्ञा आर गोटे कथा आज्ञा हाँ अरे थागरी टुकेल देखी देले मन तो ना बना धीरे धुरी धुरी बुद्धि हसी बना थागरी टुकेल देखी देले मन तो ना बना धीरे धुरी धुरी बुद्धि हसी बना से कथा के झुरी मोर दिन जाऊ से सरी जे बाबा माई गीता के रखुरानी करी से कथा के झुरी मोर दिन जाऊ से सरी जे बाबा माई गीता के रखुरानी खुली देई छे दिल दरवाजा होय खुली देई छे दिल दरवाजा
ହଁ ଆଜ୍ଞା ମାନେ ଆପଣ ମାନେ ଜାଣି ତ ମୋ ପରିଚୟ ମୁଁ ହଉଛି ଆଜ୍ଞା ଗଜାନନ ହେଲେ ଆଜ୍ଞା ମତେ ସମସ୍ତେ ଡାକନ୍ତି ଆଜ୍ଞା ଗେଲରେ ଗଜା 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 ସେଇଥିପାଇଁ ଆଜ୍ଞା ଏଇ ଲଲିପପଟାକୁ ହାତରେ ଧରି ସବୁବେଳେ ମାରୁଛି ମଜା ହଁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆଜ୍ଞା ବର୍ତ୍ତମାନ ସିନା ଆଜ୍ଞା ମୁଁ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରାଜ୍ୟରେ ସେଇଠି ଆଜ୍ଞା ଗୁମାସ୍ତା ଉପରେ କାମ କରୁଛି ହେଲେ ତା ପୂର୍ବରୁ ଆଉ ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟରେ କାମ କରୁଥିଲି ଆଜ୍ଞା ଆଉ ସେଇ ରାଜ୍ୟ ହେଲା ସେଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ରାଜ୍ୟ ନାଇଁ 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 ମନେ ପଡ଼ିଯାଏ ରେ ବାପା ସେତେବେଳର କଥା ସେଇ ଶଳା ହାରାମଦାଦା ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନ ମତେ ବିନା ଦୋଷରେ ଦୋଷୀ କରି ମତେ ଗଳା ଧକ୍କା ମାରି ସେଇ ରାଜ୍ୟରେ ମତେ ବାହାର କରିଦେଇଥିଲା ହେଲେ ନାଇଁ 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 ନେବି ନିଶ୍ଚୟ ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ସେଇ ମୋର ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ମନେ ରଖ ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନ ମୁଁ ଆସୁଛି ହେଲେ କେମିତି କଲେ ମୁଁ ସେଇ ଶଳା ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନ ରାଜ୍ୟଟାକୁ ବର୍ବାଦ କରିଦେବି ବର୍ବାଦ ନାଇଁ ବୁଦ୍ଧି ବଳେ ନ ହେଲେ ବି କଳେ ବଳେ କୌଶଳେ ଯେମିତି ହେଲେ ବି ମତେ ସେଇ ରାଜ୍ୟଟାକୁ ବର୍ବାଦ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ବର୍ବାଦ ଆସୁଛି ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନ ଆସୁଛି ହେଲେ ହଁ ମୋ ରାଜ୍ୟ ଏଇଠୁ ବହୁତ ବାଟରେ ବାପା ଏଇ ଜଙ୍ଗଲ ଦେଇକି ମତେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ଯାଏ ରେ ବାପା ମୁଁ ଯାଏ এইটা দেখুଛୁ এইটা গোটে ସବର ପଲ୍ଲୀ এই ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଆମେ କେତେ କାମ କରିବାରେ ସାଙ୍ଗ ଆମେ এই ପଲ୍ଲୀରେ କାହାକୁ ନା କାହାକୁ ଗୋଟାଏ ଆଶ୍ରୟ ମାଗିବା ଆଚ୍ଛା କହୁଛୁ ସାଙ୍ଗ ବାବୁ ଘରେ କିଏ ଅଛ ବାବୁ ଆମେ ରାଜା ଦରବାରରୁ ଖସି ଆସିଥିବା ଜଣେ ଖୁନି ଆସାମୀ ବାବୁ हमको आश्रय दियो बाबू हमें आश्रय दियो बाबू आश्रय हे संग हमको तो कहीं भी आश्रय दौना हेले वर्तमान आम बचवा केमी किए देव हमको आश्रय देवी आश्रय आपण देवी आश्रय हाँ मु देवी आश्रय मामू भैरव नमस्कार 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 हेले मामू तमे ठीक कौन करुछ तमे जो जण बाबा भणजा हाँ से मो मामू आमू तांको भणजा अरे अबे हाथ पर पर खसिया छिपा जणे खुनी आशा हम आश्रय खोजो बाबू आपण हमको दया करी बहुत बड़ा भल काम करी देले बाबू हेले तमे जणे खुनिया स्वामी हेले खसी आसिलो काहे घर करिबो बाबू पेट पई आबे खोट कलु हजार सैनिक माने नहीं हमको फांसी खंडरे झुलाई देवा पाई बसले शेषरे सही खुले अच्छे बालक मारी दे आमे आज आश्रय खोजुछु बाबू आश्रय जेते बेले आश्रय खोजुछ आश्रय मो देबे बाबू मो केमिति केमिति हेले दुईटी कथा अछि दुईटी कथा हां आउ सही दुईटी कथा कहिया पूर्व मते तमे दी जण कथा देबाकू हबो कथा देबाकू हबो हां कथा न देवा पर्यंत सही कथाटा एई कथा बोली बाबू सब कथा रे मोय मत ताहले ठीक अछि मामू ताहले सुनो तमे दी जण आश्रय करूथिल ना ताहले मो भी प्रतिशोध दवा पाए खोजुथिली प्रतिशोध हां सही कर्नाटक गण राज्यर कर्नाटक राज्य हाँ वर्तमान जाए सेठी सेनापति नहांती पूर्वतन सेनापति मृत्युवरण कर सेनापति मृत्युवरण कर
ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଛନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କ ଜାଗା ଆଉ କାହାକୁ ଦେବା ପାଇଁ ସେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ଆଉ ସେଇ ମୌକା ଯଦି ତମେ ଦେଖି ପଶିଯିବ ତାହେଲେ www. ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା ସେଇ ମାନେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ନଗରୀ ଯୋଉ ରାଜ୍ୟ କି ସେଇଟା ପୁରା ରାଜହୀନ ହେଇକି ଅଛି ରାଜହୀନ ରାଜ୍ୟ ମାନେ ହଉଛି ସେଇ ରାଜ୍ୟର ରାଜା ଆଉ ମହାରାଣୀ 21 ବର୍ଷ ପାଇଁ ତୀର୍ଥ କରିବା ପାଇଁ କାହିଁକି ନା ତାଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ହଉନାହିଁ ଆଉ ସେମାନେ ଯାଇଛନ୍ତି ତୀର୍ଥ ଆଉ ତାଙ୍କର ସେଇ ରାଜ୍ୟରେ ଚାଲିଛି ନାରୀ ଶାସନ ଆଉ ସେଇ ନାରୀ ମାନେ ସେଇ ରାଜକୁମାରୀକୁ ଯଦି ତମ ଦି ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେହି ପ୍ରେମ ଜାଳରେ ଫସେଇ ପାରିଲ ତାହେଲେ ସେହି ରାଜ୍ୟରେ ତମେ www. ସାଙ୍ଗ ଭର ତାହେଲେ ତ ସେଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ଯିବ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ନଗରୀକୁ ଯିବ ସାଙ୍ଗ ଆରେ ତୁ ତ ଜଣକୁ ଭଲ ପାଉଛୁ ସାଙ୍ଗ ତୁ ଚାଲିଯା ସେଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ନଗରୀ ହେଲେ ଆମେ ଯିବା କେମିତି ଆମର ତ ହଉଛି ଗୋଟାଏ ଚିହ୍ନା ଦେଖିଲେ ପୁଣି ଥରେ ସେଇ ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା ଆମକୁ ନେଇ ପୁଣି ଥରେ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇ ଦେବେ ଅଛି ଗୋଟିଏ ବେଶ ହଉଛି ଆଉ ସେଇଟା ହଉଛି ଛଦ୍ମ ବେଶ ହଁ ଆଉ ସେଇ ଛଦ୍ମ ବେଶ ଧରି ଧାରଣ କରି ଯଦି ସେଇ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରାଜ୍ୟକୁ ଯଦି ପଶିଯିବ ତାହେଲେ କେହି ମଧ୍ୟ ଚିହ୍ନି ପାରିବେନି କି କେହି ମଧ୍ୟ ଜାଣି ପାରିବେନି ଆମେ କେମିତି ପଛିବା ସେଇ କଥାଟା କହିଦେ ମାମୁଲୋ ତାହେଲେ ସେଇ ଉପାୟଟା କହୁଛି ମାମୁ ତମେ ତ ଜାଣିଛ ଏଇଟା ହଉଛି କଳିଯୁଗ ଆଉ ଏଠି ଲୋକ ଖାଲି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ବାପା ହେଲେ ତମ ଦି ଜଣକୁ ବାପା ହେଇକି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ମାମୁ ଆଉ ଏମିତି ସେମିତି ବାବା ନୁହଁ ସେଇଟା ପୁଣି ସାରଥୀ ସାଙ୍ଗ ଭର ରୁଦ୍ର ସାଜିଗଲା ଦେଖିଲେ এই সৌন্দর্য নগরীরে বাবা সারথী শুভ সময় বিলম্বন করি অবিলম্ব